ओके तो आज सेसन जड़े नुआ गेस्ट अच्छा आम पाखे सत्यव्रत सार अच्छा जी कि पांच पांचटी गवर्नमेंट एग्जाम को क्लीयर करके बर्तमान हाईस्कूल टीचर भाव कार्यरत अच्छा तो सर आपन वेलकम करी गुरु भाई यूट्यूब चैनल को तो सर आपणकर जो पांचटी गवर्नमेंट जॉब क्रैक करने पछर जो प्रिपरेशन जर्नी डिटेल्स टिके शेयर करेंगे आम ऑडियंस सहित। ओके सो फास्ट ऑफ ऑल आपण चैनल को माय गुरु भाई चैनल जो आपण से आपण चैनल को बहुत बहुत धन्यवाद जेहेतु मते आपण वेलकम करिसंती चैनल रे। तो आज वीडियो रे मु आपण मानक सहित शेयर करबा जाउछी मु किपरि जो पांचटा गवर्नमेंट एग्जाम मु क्वालिफाई कली। तो मोर जर्नी बिगिन सेइतला 2017 मसिया रो जेतोळे मु ग्रेजुएशन स्टार्ट कली। तो सेतोळे आमे चिंता कलु जे बैंकिंग कोचिंग नवा पई। तो आमे बैंकिंग कोचिंग आमे स्टार्ट कलु जो बीएससी एकेडमी रही छी कटक रे। तो सेठी बैंकिंग प्रिपरेशन कलु किंतु बैंकिंग प्रिपरेशन रे मु 2 वर्ष पाखा टाइम देली 17 रु 19 देली किंतु 2000 तो से एग्जाम बहुत अटेम्प्ट देली किंतु से अटेम्प्ट रे पाखा 1 मार्क 2 मार्क सेमती कटि गला। तो नेक्स्ट भाबिली जे मु जो आम घर पाखे बीडी कॉलेज था गवर्नमेंट बीडी कॉलेज। तो मु भाबिली जे गवर्नमेंट बीडी कॉलेज कले सेठी माने प्रिपरेशन करबी ता सहित बैंक माने बैंकिंग कॉम्पिटिटिव एग्जाम देबी। तो मु एंट्रेंस देली गवर्नमेंट बीडी एग्जाम। तो मोर 2019 रे सिलेक्शन हे गला किंतु सिलेक्शन दा हैला होची कोलाहांड रे। तो जोटा मो पई गोटे माने सैड सिचुएशन थिला। तो मु भाबिली जे मु बीडी करबी नै गवर्नमेंट बीडी। तो बहुत फोर्स पर आम घर लोकंगर मु सेटा गवर्नमेंट बीडी रे जॉइन कली 2019 रे कोलाहांड रे हैला। तो स्लाइड ऑफ भी सेठी भी हैला नै। तो तापरे मु स्लाइड सेठी कोलाहांड रे रही प्रिपरेशन कली प्लस माने आमे भाबितलु जे पोस्ट कम आसियो माने बीडी गले सेतोळे भाबुतले जे जॉब करिए किछि हबोनी कारण वैकेंसी सेतोळे आसुनथला। 2019 रु आपण देखिथिबे 2019 रु 21 रे कोनोसी पोस्ट ता पूर्वरु कोनोसी वैकेंट एते ह्यूज अमाउंट रो आसुनथला। माने जे बीडी करथला से भाबिला गोटे बैकअप प्लान पे सेटा हमें देथिलु। तो एंड रे हमें देखियो जानियो पाइल जे हां 2021 रे गोटे बड़ वैकेंसी आसबार अछि। तो ता पूर्वरु भी मु प्रिपरेशन बहुत करथली जो जेंति आरआई अमिनो ठार सब दउथली। तो 4 वर्ष पाखा मु कोनोसी भी एग्जाम क्वालिफाई करि पाली नै। अच्छा तो हमर भी से बैकग्राउंड भी माने जोटा हमर भी पुअर बैकग्राउंड रो बिलोंग्स करे। हम घरे भी एमती जो फार्मिंग ऊपर डिपेंड करती। तो 2019 रु 21 भितर जो कोविड लॉकडाउन शटडाउन है तो सहीटा मो पाई गोटे अपॉर्चुनिटी आनला। तो सेई टाइम रे घरे भी रहिली बीडी पे भी पढिली माने बीडी पाठ मु कम पढुतली किंतु बैंक जो कॉम्पिटिटिव पाठ ता बेसी पढुतली 2019 रु 21 रे। तो से 19 रु 21 रे टोटल कोनोसी भी एग्जाम हैला नै किंतु 21 रो जस्ट सेप्टेम्बर मास रे हमर आसिला। तो सेप्टेम्बर मास रे आसिला। तो सेप्टेम्बर मास रे हमें अप्लाई कलु देन 2021 रे मो सिटी कोन हे गला ना जॉइन हे गला। तो ता पूर्व भी मु सब एग्जाम देथली जेंति आरआई देथली स्टेशन मास्टर देथली बहुत प्रकार एग्जाम सब देथली। तो सेतरे भी मोर सब सिलेक्शन हैला। तो 2021 रे मोर पाठा बाकी 5टा गवर्नमेंट जॉब रे सिलेक्शन हैला। तो एटा थला ए बळे मोर प्रिपरेशन थिला। आपण को सब गवर्नमेंट रो एग्जाम सब माने पाइथिले जेंति स्टेशन मास्टर कहले आ कोन सब पाइथिले हाई स्कूल एग्जाम पूर्वरु मु सब एग्जाम देती 2021 रो स्टार्टिंग रे किछ एग्जाम देतले जेंति एसएससी जीडी देतली। एसएससी जीडी रे भी मोर सिलेक्शन हेतला पाखा बाकी 100 रु 80 पाखा बाकी मोर आथिला सेतरे सिलेक्शन हेतला। नेक्स्ट होची आरटीएफ रेलवे पुलिस जोडा रहउची सेतरे सिलेक्शन हेतला। नेक्स्ट होची लाइव स्टॉक इंस्पेक्टर। तो सेटा देइतली से हाई स्कूल जॉइन होबार परे परे तार रिजल्ट सब भाला। तो 2022 माने 22 आडू रिजल्ट भाला मु 21 डिसेंबर ऑलरेडी जॉइन कर सारथिल ता परे परे जस्ट आसिला। तो सेठी मोर भी सिलेक्शन हैला खुशी लागिला किंतु जेतु एटा गोटे भलो जॉब मु देखियो चानियो पाइल ता परे तो एटे रहिली हो। तो ये जो 2 वर्ष जो बैंकिंग कोचिंग नेला बेले आपण जो कोनोस भी एग्जाम क्लियर करि पार नथिले किंतु तार परवर्ती मुहूर्त रे आपण एते सारा गवर्नमेंट रो एग्जाम माने सेंट्रल गवर्नमेंट हो स्टेट गवर्नमेंट हो एते सारा एग्जाम क्लियर कले। तो एठी मु कहया पई चाहिबी जो माने प्रिपरेशन करूचंती गवर्नमेंट एग्जाम पाई कि गवर्नमेंट जॉब पाई कि बारंबार फेल होउचंती आपण सेई फेल्योर दे के आछंती आपण एते सारा फेल्योर हैला परे पुनी एते सारा सक्सेस 4-5टा गवर्नमेंट एग्जाम क्लियर कले। तो ये जो माने फेल्योर होउचंती जो पिला माने जो माने ए लाइन को आसुचंती तांको स्पेशली आपण कोन कहया पई चाहिबे माने आपण ओडे भलो क्वेश्चन दा पचले ए सिचुएशन दा मु एबे का टाइम रे देखुची
ମାନେ ଜଣେ ଜଣେ 2 ବର୍ଷ ପ୍ରିପାରେସନ କରିକି କହୁଛନ୍ତି ଆମର ହେଲାନି ଆଉ ସେମାନେ ଆଉ ମାନେ ଛାଡି ଦଉଛନ୍ତି। ମୁଁ ଯେତେବେଳେ ପ୍ରିପାରେସନ କରୁଥିଲି ଫାଷ୍ଟ ମୁଁ ମାନେ ଭାବିଲି ମାନେ 2 ବର୍ଷ 17 ରୁ 19 ଯୋଉଟା ଟୋଟାଲି ଗୋଟେ ବି ଏକ୍ସାମ କ୍ୱାଲିଫାଇ କରିପାରିଲି ନାହିଁ। ତ ସେଇ ଟାଇମରେ ମୁଁ ପୁରା ଟେନସନ ଦେଲି। ମୁଁ କହିଲି ଟୋଟାଲ ତ କିଛି ବି କ୍ୱାଲିଫାଇ ହେଇପାରୁନି, ତାହେଲେ ଛାଡି ଦେଇକି ପ୍ରାଇଭେଟ ସେକ୍ଟରରେ ଜଏନ କରିବା। କିନ୍ତୁ ତା ପରବର୍ତ୍ତୀ ଷ୍ଟେପରେ ମୁଁ ଦେଖିଲି ମାନେ ଗୋଟେ 2 ମାର୍କ କଟିଲି। ମୁଁ କହିଲି ଏଇଟା ହଉଛି ମୋ ପାଇଁ ପରଫେକ୍ଟ ଟାଇମ। ତ ଏଇ ସମୟରେ ମୁଁ ଯଦି ଆଉ ଟିକେ ବେଟର ଆଉ ଟିକେ ମାନେ ମୋଟିଭେଟେଡ ହେଇକି ଯଦି ପ୍ରିପାରେସନ କରିବି ଦେନ୍ ମୁଁ ସବୁ କିଛି ଏକ୍ସାମ କ୍ୱାଲିଫାଇ କରିପାରିବି। ଯେମିତି ସେଇ ଟାଇମରେ ମୁଁ 2019 ରେ ରେଲୱେ ଗ୍ରୁପ ଡି ମୋର ମନେ ଅଛି ବାହାରିଥିଲା। ତ ସେଇ ଟାଇମରେ ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସବୁ ସିଲେକ୍ସନ ହେଇଗଲା, ମୋର ମାତ୍ର 1-2 ମାର୍କ ପାଇଁ ସିଲେକ୍ସନ ହେଲାନି। ତ ସେଇ ଟାଇମରେ ବି ମୁଁ ଡିମୋଟିଭେଟ ଥିଲି। ତ କନସିଷ୍ଟେନ୍ସି ମୁଁ ଗୋଟେ ଜିନିଷ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜିନିଷ କହିବି, କନସିଷ୍ଟେନ୍ସି। ଯଦି ଗୋଟେ ଯେମିତି ଅଛି ଆମେ 21 ଦିନ ୟୁଟ୍ୟୁବରେ ଯଦି ଭିଡିଓ ପକେଇବା କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସଲି ରେଗୁଲାର, ଦେନ୍ ଆମର ୟୁଟ୍ୟୁବ ରେକମେଣ୍ଡ କରିବ ସେ ଭିଡିଓ। ସେଇଭଳି ଆମ ଲାଇଫରେ ବି ଆମେ ଯାହା ବି କରୁଛେ ସେଇଟା କନସିଷ୍ଟେନ୍ସଲି କରିବାକୁ ପଡିବ। ତ ଗୋଟେ ଗୋଲ ଫିକ୍ସ କରିବା, ସେ ଗୋଲକୁ ଆଚିଭ କରିବା ପାଇଁ ଆମେ ଚେଷ୍ଟା କରି ଚାଲିବା। ଯେମିତି ମୋର ଟାର୍ଗେଟ ଥିଲା ମୁଁ ଯାହା ବି ହେଲେ 23-24 ବର୍ଷ ଭିତରେ ଯାହା ବି ହେଲେ ମୁଁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଜବ୍ କ୍ଲିୟର କରିବି, ଏଇଟା ମୋର ଟାର୍ଗେଟ ଥିଲା। ତ 2000 ମୁଁ ଫେଲୁଅର ବି ଜାଣିଲି ଯେ କୋଉଟା ଆମର ମିଷ୍ଟେକ ରହୁଛି। ତାପରେ ମୁଁ ମକ୍ ଟେଷ୍ଟ ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜିନିଷ ମୁଁ କହିନି ଆପଣଙ୍କୁ, ଗୋଟେ ସେଇଟା ହେଲା ମକ୍ ଟେଷ୍ଟ। ତ ମୁଁ 2018 ମକ୍ ଟେଷ୍ଟ ଦେବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିଥିଲି। ଯେମିତିକି ଆମର ଗ୍ରେଡ ଅପ୍ ହଉ, ଟେଷ୍ଟ ବୁକ୍ ହଉ, ଓଲି ବୋର୍ଡ ହଉ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଯୋଉ ଆପ୍ ଅଛି ସବୁ, ତ ସେ ଆପରୁ ମୁଁ ମକ୍ ଟେଷ୍ଟ ଦଉଥିଲି। ତ ମକ୍ ଟେଷ୍ଟରେ ମୁଁ ଜାଣି ଦେଇଥିଲି ଯେ ମାନେ ମୋର କୋଉଠି ଆକ୍ୟୁରେସି କୋଉଟା ୱିକ୍ ଜୋନଟା ମୋର କୋଉଠି ମୁଁ ସେଟା ଜାଣି ଦେଇଥିଲି। ମାନେ ଟେଷ୍ଟ ବୁକ୍ ରୁ ମକ୍ ଟେଷ୍ଟ ଦେଇ ପାଖାପାଖି ମୁଁ 1000-2000 ପାଖାପାଖି ମକ୍ ଟେଷ୍ଟ ଦେଇଛି। ତ ଯେତେବେଳେ ମୁଁ ବିଇଡି ଯେତେବେଳେ ଏଣ୍ଟ୍ରାନ୍ସ ଦେଲି ଆମର ସିବିଟି, ସେତେବେଳେ ମତେ ସିବିଟି ମାନେ ବିଇଡି ଗୋଟେ କିଛି ଲାଗିଲା ନାହିଁ। ମୁଁ ଜାଣି ଦେଇଥିଲି ମୋର 100% ସିଲେକ୍ସନ ହେଇଯିବ। କାରଣ ତା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଜାଣି ଦେଇଥିଲି ମକ୍ ଟେଷ୍ଟରେ ଟେଷ୍ଟ ବୁକ୍ ରେ ପାଖାପାଖି ସେତେବେଳେ 1 ଲାખ ପାଖାପାଖି ପିଲା ଦଉଥିଲେ। ତ ସେଠି 50-60 ହଜାରରେ ମୋ ରାଙ୍କ ପଳେଇ ଆସିଥିଲା, 1000 ଭିତରେ ରାଙ୍କ ପଳେଇ ଆସିଥିଲା। ତ ସେଠୁ ମୁଁ ଜାଣି ଦେଇଥିଲି ଯେ ମୋର ମାନେ ସିଲେକ୍ସନ ହେଇଯିବ, ମାନେ କନଫିଡେନ୍ସ ଲେଭେଲ ପଳେଇ ଆସିଥିଲା। ତ 2021 ବେଳକୁ ମୋର ଜାଣିଦେଲି ଯେ ମୁଁ ଯାହା ବି ଏକ୍ସାମ ଦେବି ସେଟା କ୍ୱାଲିଫାଇ କରିବି, ମାନେ ମୋ ଉପରେ ଗୋଟେ ବିଲିଭ ଆସିଯାଇଥିଲା। ତ ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଫେଲୁଅର ହିଁ ଜାଣିଥିଲି ସେଇ ଜିନିଷଟା। ମାନେ ଟିକେ ଟିକେ ଯୋଉଟା ମୁଁ ପଢିକି ଯାଇଥିବି ସେ ଏକ୍ସାମରେ ସେଇଗୁଟା ମୁଁ କରିପାରୁନଥିଲି। ଯେମିତି ଗୋଟେ ଇଜି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଅଛି, ଯେମିତି କି ମାନେ ହ୍ୱିଟ୍ ପ୍ରଡକ୍ସନ ଟା କୋଉଠି ଅଧିକା। ତ ଏଇ ଗୋଟେ ଇଜି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଜିକେ ର ବେସିକାଲି ଯୋଉଟା ମୁଁ ଟିକେ କନଫ୍ୟୁଜନ ହେଇଯାଏ, ପଞ୍ଜାବ କି ହରିୟାଣା। ଯେମିତି ହରିୟାଣାକୁ କୋଉ ବର୍ଡର ସବୁ ସେୟାର କରିଛି, କୋଉ ଷ୍ଟେଟ ବର୍ଡର ସବୁ ଟଚ୍ କରିଛି। ତ ଏଇ ଜିନିଷ ଗୁଡା ଟିକେ ମିଷ୍ଟେକ୍ ହେଇଯାଏ। ତ ବାରମ୍ବାର ସେଇଟା ଏକ୍ସାମରେ ଫେଲୁଅର ହେଲା ପରେ ହିଁ ମୁଁ ସେଇଟା ମାନେ ଶିଖିବାକୁ ମିଳିଲା ଯେ ମତେ, ଆଉ ତା ଉପରେ ମୁଁ କାମ କଲି, ଯାହା ଦ୍ୱାରା କି ମୋର 2021ରେ ପାଖାପାଖି 5ଟା ପାଖାପାଖି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଜବରେ କ୍ଲିୟର ହେଲା। ଏବେ ବି ମୁଁ ବି ମାନେ ପ୍ରିପାରେସନ କରୁଛି ଜବ୍ ପାଇଁ। ଆଚ୍ଛା, ଏବେ ଆପଣ ଯୋଉ କହିଲେ ପ୍ରିପାରେସନ୍ କରୁଛନ୍ତି, ଏବେ ଯୋଉ କୋଉ ଏକ୍ସାମକୁ ଟାର୍ଗେଟ୍ ରଖିଛନ୍ତି ଯଦି ଚାହିଁବେ ସେୟାର କରିପାରିବେ? ନହେଲେ ହଁ ଏବେ ହଉଛି, ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ସାର୍ ମୋର ହଉଛି ଏବେ ହଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ପିଜି ଅଲରେଡି କମ୍ପ୍ଲିଟେଡ୍, ଯୋଉଟା ହିଷ୍ଟ୍ରିରେ ଅଛି ଓପିଏସସି ପିଜିଟି। ଓପିଏସସି ପିଜିଟି ପାଇଁ ମାନେ ଚେଷ୍ଟା ଚାଲିଛି। ତା ସହିତ ଆମର ଓଏସ୍ ଯୋଉ ଏକ୍ସାମ ଅଛି, ଓଏସ୍ ଓଡ଼ିଶା ଏଜୁକେସନ ସର୍ଭିସ, ଯଦି ଆପଣ ସେଇଟା ହଉଛନ୍ତି ଡାଇରେକ୍ଟ ଆପଣ ଗୋଟେ ସ୍କୁଲ ଏଚଏମ୍ ହେଇପାରିବେ, ପ୍ଲସ୍ ବିଓ ବି ହେଇପାରିବେ, ଆଉ ଏବିଓ ବି ହେଇପାରିବେ। ତ ସେଥିପାଇଁ ବି ମୁଁ ଟ୍ରାଏ କରୁଛି। ମାନେ 100% ଏଫୋର୍ଟ ଦେଇନି, ବଟ୍ ସେଟା ଟ୍ରାଏ ଅଛି। ମାନେ ମେନ୍ ଗୋଲ ସେଇଟା ମୋର ଅଛି ଆଗକୁ। ଆଉ ଓଏସ୍ ବି ଟ୍ରାଏ ଟିକେ ଚାଲିଛି, ମାନେ ଏତେ 100% ଡେଡିକେଟେଡଲି ମୁଁ ପଢୁନି। ତଥାପି ସେଇଟା ମୁଁ ଏକ୍ସାମ ଚାଲିଛି, ମାନେ ଯେହେତୁ ପାଠ ସହିତ ଟିକେ ଟଚ୍ ରହିବ। ବର୍ତ୍ତମାନ ସିଚୁଏସନ ମୁଁ ଜାଣିପାରିବି, ମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ପିଲା କୋଉ ଷ୍ଟେଜରେ ଅଛନ୍ତି, ମୁଁ ସେଇ ଷ୍ଟେଜରେ ମାନେ ସେଇ ଷ୍ଟେଜରେ ନଲେଜ ଗେନ୍ କରିପାରୁଛି ନା ନାହିଁ। ତ ସେଥିପାଇଁ ଏବେ ବି ଟିକେ ଟିକେ ସେଇ ସହିତ ଟଚ୍ ରହୁଛି। ତଥାପି ଦେଖିବା କଣ ହଉଛି, ସବୁ ଭଗବାନଙ୍କ ଇଚ୍ଛା। ଆମେ ତ ଆଚ୍ଛା, ଏଇ ଯୋଉ ଆଉ ଗୋଟେ କଥା ଆମକୁ ପଚାରିବି, ଯୋଉ 5ଟି ଆପଣ ଯୋଉ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଏକ୍ସାମ କ୍ଲିୟର କଲେ, ଆପଣ ରେଲୱେରେ ପାଇଥିଲେ, ଷ୍ଟେସନ ମାଷ୍ଟର ପାଇଥିଲେ। ତ ତାହେଲେ ମୁଁ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆପଣଙ୍କୁ ଏଠି ପଚାରି ପାରିବି ଯେ ଯଦି ଷ୍ଟେସନ ମାଷ୍ଟର ଭଳିଆ ରେଲୱେ ଚାକିରି ଛାଡ଼ିକି ଆପଣ ଟିଚର ପାଇଁ କାହିଁକି ଚୁଜ୍ କଲେ? ହଁ, ଏଇଟା ଗୁଡ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଚାରିଲେ ଆପଣ। ଫାର୍ଷ୍ଟ ଜିନିଷ ହଉଛି ଷ୍ଟେସନ ମାଷ୍ଟରରେ ଦେଖିବେ ମାନେ ତାର ଯୋଉ ମେଡିକାଲ ଫାସିଲିଟି ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ସବୁ କିଛି ଭଲ ଅଛି। କିନ୍ତୁ ଷ୍ଟେସନ ମାଷ୍ଟର ବି ଯଦି ବି ମୋର ହଉଛି, ମାନେ ମୁଁ ସେଇ ଜବ୍ ଟା ଘର ପାଖରେ ପାଇପାରିବିନି, ପ୍ଲସ୍ ଅଲଗା ଜବ୍ ପାଇଁ ବି ପ୍ରିପାରେସନ ଆଉ କରିପାରିବିନି। ମାନେ ଅଲଗା ବି ମୁଁ ଯାହା କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ମୋ ଲାଇଫରେ, ଯେତିକି ମୋର ନଲେଜ ଅଛି ମୁଁ ସେୟାର କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି, ସେ ଜିନିଷଟା କରିପାରିବିନି। ତ ସେଥିପାଇଁ ମାନେ ସମସ୍ତଙ୍କର ସଜେସନ ନେଲା ପରେ ମୁଁ ଷ୍ଟେସନ ମାଷ୍ଟରରେ ଜଏନ୍ କଲି ନାହିଁ। ଯେ ଦେଖିଲି ଯେ ହାଇସ୍କୁଲ ଟିଚର ଯଦି ମୁଁ ହଉଛି, ତାହେଲେ ମୁଁ ଆଗକୁ ବି ଯାଇପାରିବି, ମୋର ମାନେ କ୍ୟାରିୟର ମାନେ ମୋର ପର୍ସନାଲ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହେଇପାରିବ। ଆଉ ଯଦି ଷ୍ଟେସନ ମାଷ୍ଟର ହଉଛି, ତାହେଲେ ମୁଁ ସେଇଠି ମାନେ ପଇସା ହଁ ଭଲ ମିଳିବ, ଆଉ ପ୍ରେସରରେ ସବୁବେଳେ ରହିବି, ଆଉ ଆଗକୁ ମୋର ମାନେ ଗ୍ରୋଥ ହେଇପାରିବନି।
तो से सब देखिक माने टीचर जॉब रे गोटे कोन फैमिली पाखापाखि आपण रहिबे प्लस आपणकर सब किसी माने मेंटेन करि पारे बैलेंस होय गोटे आपणकर लाइफ रहइबो तो से सब जिंस देखिक ना तो मनी ओरिएंटेड न होई ना माने मु निजर केमि डेवलपमेंट हबो आ किछि अन्य को किपरि किछि माने सिखै परिबि तो से जिंस पई एटा होछि जॉइन करली हो। अच्छा ठीक अच्छे ताला ये जो आ गोटे क्वेश्चन पचारि जे जो पांचटा पांचटा आप जो क्लीयर कले गवर्नमेंट रो एग्जाम क्लीयर कले तो को जिनस आपन को हेल्प बहुत कला माने आपन को जो नॉलेज जो सेति कंस्ट्रक्ट हैला कौन कौन जिनस आपन को हेल्प कला माने को प्रिपरेशन सोर्स स्ट्रैटेजी ए सोर्सेस बेसिकली माने को सब थिला। ठीक माने आपण भलो क्वेश्चन एटा गोटे पचारला मते फास्ट जे मु बैंकिंग कोचिंग जोडा हमर बीएससी अछि कटक रे तो सेठी जे मु कोचिंग नोथली तो सेतबे मोर बेसिक टा माने एते क्लियर नथला तो सेठी मोर बेसिक डेवलपमेंट हैला ता परे मु जस्ट 1 ईयर पर छाडी देली कोचिंग सेंटर निजे सेल्फ प्रिपेयर कली तो ता परे होची मु मॉक टेस्ट ऊपर बेसी फोकस कली मॉक टेस्ट तो सेटा तो मते माने सहाय्य करछि बैंकिंग कोचिंग टा जो नेली मोर बेसिक टा स्ट्रांग हे गेला सेठी तो बेसिक स्ट्रांग हे गेला परे तापर मु मॉक टेस्ट पढिली मॉक टेस्ट सेतबे हमर वाईफाई स्टडी चैनल ओटे थला वाईफाई स्टडी तो वाईफाई स्टडी चैनल मु सेतबे देखुतली तो वाईफाई स्टडी चैनल देखिवा से तो वाईफाई स्टडी रो ऐप रे मु मॉक टेस्ट दोतली तो मेन जिंस मु इंपोर्टेंट जिंस कहबी माने गोटे माने 10टा बही पढिया पे गोटे बही कि 10 थर पढियाटा बेटर तो एई दिनटा मु मेन मोर एम थिला तो मु 4-5टा बही रखथली किंतु सेही बही कि मु 10-20 थर लगा पढि कि छाड़ देथले रिवाइज देन लुसेंट बुक टा जोटा आ जे आरएस ओग्रल मैथमेटिक्स टा तो से बही रो सब मैथ मु सॉल्व कर देथली ता पर होची मेन इंपोर्टेंट जिंस मते हेल्प कला जोटा कि होची मॉक टेस्ट तो मॉक टेस्ट जोटा कि हमर होची टेक्स्ट बुक ऐप आउट होची ग्रेड अप तो ये दीटा मेन ऐप थिला जोटा कि मु एटा माने यूज करथली बेसिकली पाखापाखि 2000 पाखापाखि मु मॉक टेस्ट देई तो सेथि पई मते लागे जे मॉक टेस्ट पई मु आज क्लियर करि पाली पांचटा गवर्नमेंट जॉब नले क्लियर करि पाना थान तो समस्त मु भी कहबी आपण जेति भी प्रिपरेशन करछन्ती समस्त माने मॉक टेस्ट दियंतु माने आपण बेसिक क्लियर करला परे मॉक टेस्ट देले आपण एक्यूरेसी कोड जानि परिबे आपण स्ट्रेंथ वीकनेस आ से मॉक टेस्ट को प्रॉपर एनालिसिस करंतु जा द्वारा कि आपण माने एनालिसिस करबा द्वारा जानि परिबे जे कोडी भूल रहउछि आ से एनालिसिस करले जोडी भी भूल रहउछि सेटा को आपण नोट करन मु भी सेही जिंसटा करथली माने गोटे मॉक टेस्ट देली से मॉक टेस्ट रे टोटल जेति मोर भूल हैला गोटे बेसिकली गोटे खाता करथली से खाता रे ही सेगडा सब नोट डाउन करथली जो जिंस भूल रहउतला आ सेटा पुनी पढिला टाइम रे सेटा मोर आउट रिवाइज होतला तो एई जिंसटा मु आपण मानु कहबी। अच्छा गोटे मोर क्वेश्चन रहिबो तापर हम सेशन को एंड करिबा प्राय तो हमें देखिचे कि माने कॉम्पिटिटिव एग्जाम माने करे एबे सब कॉम्पिटिटिव एग्जाम रे एरिथमेटिक रीजनिंग आसुची प्राय तो सब कॉम्पिटिटिव एग्जाम रे आसुची तो पिला एरिथमेटिक हो रीजनिंग हो यार क्वेश्चन टाकू घरे बसी सॉल्व कर दे पारथिबे किंतु एग्जाम हले से माने सॉल्व करि पारंती नाही यार कारण कोन एवं आकू केमि दूर करा जाय परिबो मेन हला एरिथमेटिक टाकू आपण एग्जाम हले माने सेति पई होची एग्जाम हॉल कोन पई ना मेन गोटे जिंस होची कोन पई सॉल्व करि पारना सेमान होची सेमानकर जो मॉक टेस्ट ता देबा द्वारा सेमान एक्चुअली जानि परिबे कोठी आपनकर वीकनेस ता होची कोन होची माने मॉक टेस्ट ता देले माने आपण जानि पारे जे गोटे एग्जाम देलाळे लागिवो तो सेही जिंसटा जदी देबे मॉक टेस्ट को प्रॉपर रिवाइज माने रिवाइज करे देबे बारंबार मॉक टेस्ट देले तो एग्जाम रे भी से माने किछि जणा पड़े माने लागिवो जे मु मॉक टेस्ट दोची तो एग्जाम हॉल ले केबे भी आपनकर सेटा भूल होबनी। अच्छा आ आपण नॉर्मल पिला अछन जो माने कोन बही खाली फॉलो करले आ बही खाली जस्ट प्रैक्टिस करले से माने किछि टेस्ट होया देबेनी तो से जगह रे कोन एठी ठीक कर देबे किंतु सेठी भूल हे जिवो तो ए जिंस हो जाउ जदी भी आपण लैपटॉप अछि कंप्यूटर अछि से माने सेटा सेही तरह जदी हम मॉक टेस्ट देले आपण लागिवो जेंति मु प्रॉपर वे ओटे एग्जाम अछि एबे तो ऑफलाइन पेपर किछि एग्जाम रे होछि ऑफलाइन रे बट मु कहबी जे मॉक टेस्ट ता होछि सबटर मेन इंपोर्टेंट जिंस। अच्छा ठीक अच्छे प्रायतः सबू माने क्वेश्चंस को भावुची कवरेज करछि आम सेशन को एंड करबा लास्ट जदि आपण किछि कहया पे चाहूथिबे फ्यूचर एस्पिरेंट मानन को टिप्स जहाँ भी किछि आपण कहया पे चाहूथिबे आपण कहंतु देन आम सेशन को एंड करबा लास्ट फ्यूचर एस्पिरेंट को आपण कोन कहबे आज दिन जो मु कहबी जो माने देखुचंती आपनकर गुरु भाई को चैनल को देखुचंती तो फास्ट जिंस होला जो माने कि गवर्नमेंट जॉब पाइबा पई चाहउछंती तो मु आपण जिंस को कहि फास्ट जिंस होला पेशेंस आउट होला डेडिकेशन आउट होला बिलीव इन योरसेल्फ आउट होला डिसिप्लिन सेल्फ डिसिप्लिन सो ए सब जिंस होची इंपोर्टेंट आपण माने एमती सिचुएशन आसीओ जेम लागियो जे मु छाडी देबी आ प्रिपरेशन करबी नै
ମାନେ ସବୁଆଡୁ ପ୍ରକାର ଜିନିଷ ମାନେ ରିଲେଟିଭ ହଉ କି ଯାହା ହଉ ଚାରିଆଡେ ମାନେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଫୋର୍ସ ପକେଇବେ ଆଉ ପ୍ରିପାରେସନ କରନା ଛାଡିଦେ ମାନେ ଆଗକୁ କିଛି ବି ହବନି ଆଉ ମାନେ ଯେମିତି ପଇସା କରପ୍ସନ ମାନେ ଏଇ ଗୋଟେ ଜିନିଷ ହଉଛି କରପ୍ସନ ସମସ୍ତେ କହିବେ ପଇସା ଦେଇକି ଚାକିରି କରୁଛନ୍ତି ଇଏ କରୁଛନ୍ତି ଆମେ ପଇସା ଦେଇପାରିବାନି ହବନି ଏଇ ଜିନିଷ ବି ଆମ ଘର ପାଖାପାଖି ବି ସମସ୍ତେ କୁହନ୍ତି ମାନେ ଯିଏ ବି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଜବ୍ ପାଉଛି ସେ ପଇସା ଯାହା ପାଖରେ ଥିବ ସେ ହିଁ ଚାକିରି ପାଇବ ତ ଏଇଭଳିଆ ସିଚୁଏସନ ସମସ୍ତେ କୁହନ୍ତି ତ ଏଇ ସବୁ ଜିନିଷ କିଛି ବି ଶୁଣିବାର ନାହିଁ ତ ଆମର ହଉଛି ଗୋଟାଏ ପୋଷ୍ଟ ଦରକାର ସେ ଯେତେଟା ପୋଷ୍ଟ ବାହାରୁ 1000 ବାହାରୁ କି 5000 ବାହାରୁ କି 6000 ବାହାରୁ ସେ ସବୁ ଜିନିଷ କିଛି ଶୁଣିବାର ନାହିଁ ତ ଆମ ନିଜ ଉପରେ ବିଲିଭ କରିବା ଆଉ ହାର୍ଡୱାର୍କ ମେନ୍ ହେଲା ଯଦି ଆମର ହାର୍ଡୱାର୍କ ଅଛି ଯଦି ହାର୍ଡୱାର୍କ ଜଣେ କରୁଛି ସେ ଗୋଟେ ଇଣ୍ଟେଲିଜେଣ୍ଟ ପର୍ସନ ବି ପଛରେ ପକେଇଦବ ଯଦି ଇଣ୍ଟେଲିଜେଣ୍ଟ ପିଲା ଯଦି ହାର୍ଡୱାର୍କ କରୁନି ତ ହାର୍ଡୱାର୍କ ସେଲ୍ଫ ଡିସିପ୍ଲିନ ତ ଏଇସବୁ ଜିନିଷ ହଉଛି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଅଛି ତ ଯଦି ଆପଣ କନସିଷ୍ଟେନ୍ସି ମେଣ୍ଟେନ କରୁଛନ୍ତି ଯେମିତି କହିଲି ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲରେ ଯଦି ଆମେ ରେଗୁଲାର 21 ଦିନ ଭିଡିଓ ପକେଇବା ଆମ ଭିଡିଓ ସିଓର ଗୋଟେ ଦିନ ୟୁଟ୍ୟୁବ ରେକମେଣ୍ଡ କରିବ ତ ରହିଛି ଏଇ ସବୁ ଜିନିଷ ଯଦି ଆମେ ଡେଡିକେଟେଡଲି କଲେ ଦେନ୍ ଆପଣ ମାନେ ବି ସିଓର ସକ୍ସେସ୍ ହେବେ ତ ଆଉଟା ହଉଛି ଭଗବାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଯଦି ସମସ୍ତଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ବି ରହୁଛି ସେଇଟା ସିଓର ଆପଣଙ୍କୁ ସକ୍ସେସ୍ ମିଳିବ ସବୁ ପ୍ରକାର ଯଦି ରହୁଛି ତାହେଲେ ଆଉ ଗୋଟେ ଯଦି ଆମ ପାଖରେ ଇଗୋ ଡେଭଲପ ହେଇଯାଉଛି ତାହେଲେ ଆମେ କେବେ ବି ସକ୍ସେସ୍ ପାଇବାନି ତ ଇଗୋଟା ହଉଛି ମେନ୍ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜିନିଷ ଏସବୁକୁ ଆମେ ଦୂରେଇବା ଆଉ ସମସ୍ତଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନେଇକି ପ୍ରିପାରେସନ କରିବା ସିଓର ଦିନେ ନା ଦିନେ ସକ୍ସେସ୍ ପାଇବା ତ ଏଇଟା ମୁଁ ଯୋଉମାନେ ଦେଖୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ଚ୍ୟାନେଲ ସମସ୍ତଙ୍କୁ କହିବି ଆଉ ଆପଣଙ୍କ ଚ୍ୟାନେଲକୁ ସମସ୍ତେ ସବସ୍କ୍ରାଇବ କରନ୍ତୁ କାରଣ ଆପଣ ପିଲାମାନଙ୍କୁ ମୋଟିଭେଟ କରୁଛନ୍ତି ଆଉ ଇନ୍ସପାୟାର କରୁଛନ୍ତି ଭଲ ଭଲ ପିଲା ଲୋକମାନେ ଯୋଉମାନେ ବି ଅଛନ୍ତି ଜବ୍ କରୁଛନ୍ତି ଷ୍ଟ୍ରଗଲ କରି ଜବ୍ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଡାକୁଛନ୍ତି ତ ଗୁରୁ ଭାଇଙ୍କ ଚ୍ୟାନେଲକୁ ସମସ୍ତେ ସବସ୍କ୍ରାଇବ କରନ୍ତୁ ଆଉ ସେୟାର ବି କରନ୍ତୁ ତ ଏଇଟା ରହିବ ଲାଷ୍ଟ ଟିପ୍ସ थैंक यू सर ଆପଣ ସମୟ ଦେଲେ ଆମେ ଏଇଠି ଏ ସେସନକୁ ଏଣ୍ଡ କରିବା ଠିକ ଅଛି ଧନ୍ୟବାଦ ସାର୍ ଠିକ ଅଛି ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସାର୍ ଆଜ୍ଞା